महासमुंद जिला के पिथौरा ब्लॉक के सांकरा जोंक नदी म रेत खनन ल लेके दू गुट म विवाद हो गइस। विवाद अतका बाढ़ गे के मारपीट तक जा पहुंचिस अउ मामला थाना म जाके शांत होइस। दूनों पक्ष के लोगन एक दूसर ऊपर मामला दर्ज कराए हे, लेकिन एक पक्ष ल स्थानीय ग्रामीण के सहयोग मिलिस अउ अवैध रेत उत्खनन म कार्रवाई होइस, जेमा खनिज, राजस्व अउ पुलिस विभाग ह संयुक्त कार्रवाई करिन, लेकिन राजनीतिक दबाव के कारण ठोस कार्रवाई नइ होइस। बताए जात हे के दूनों गुट के लोगन सत्ताधारी कांग्रेस पार्टी के नेता अउ पदाधिकारी आय। मौका म पहुंच के खनिज विभाग के अधिकारी जितेंद्र चंद्राकर ले जब कार्रवाई के संबंध म मीडिया ह जानना चाहिस, त वो ह कैमरा के आगू कुछु भी कहे ले साफ इनकार कर दिहिस। मौका म एक माउंटेन ल सील करे गइस, दू हाईवा अउ एक जेसीबी ल थाना म ले जाके कार्रवाई करे गइस, लेकिन पांच हाईवा अउ पांच ट्रैक्टर ल छोड़ दिए गए हे, जेकर विरुद्ध कोनो प्रकार के कार्रवाई नइ करे गए हे। आखिरकार काबर रेत माफिया ऊपर खनिज विभाग अतका मेहरबान हे? है ना? रेती लेना आए रहेन जी, घर बनात रहेन त। तो राजा बग्गा हर 400 रुपया रॉयल्टी मांगत रहिस हमन ला, तो 400 रुपया रॉयल्टी देहन, एदे रसीद घले दे हे। जोन करा गाड़ी छेके ले, ओ करा फोन नंबर दे रहिस, तो मैं फोन करिहो कहिके। अब रेती ले बर आ रहे हैं, तो मोला रसीद दिसे 800 के। कौन दिसे? राजा बग्गा। मैं नंबर दे, मोबाइल नंबर, कोन कछु किही डार में तो मैं फोन करियो। हमारे क्षेत्र में नदी में अवैध रेत उत्खनन हो रहा है, बार बार मना करने के बाद भी दबंगई दिखा के, अपना राजनीतिक पावर दिखा के, कौन क्या करेगा, जो होगा देखा जाएगा बोल के हम लोगों को दबाते हैं और सबसे वसूली कर रहे हैं। रेती का वो अपना डंफर चला रहे हैं वो लोग। तो हम आज पूरा गांव वाले आए थे मना करने के लिए, तो उसमें भी वो लोग थोड़ा दबाव किए, तो जाके हम लोग सांकरा थाना में रिपोर्ट भी किए हैं। सांकरा थाना में किए हैं, तहसीलदार के पास, एसडीएम सर के पास। जोंक नदी पर हमारे गांव लोहराकोट की सीमा पर अवैध रेत खनन हो रहा है। वहां पर पिथौरा निवासी राजा बग्गा अवैध रूप से जो कि रसीद काट के अवैध खनन कर रहे हैं रेती का, वसूली अलग, इसलिए हम लोग यहाँ इकट्ठा हुए हैं। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।